जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सब्बे झन के एक बार फिर से स्वागत हे मोर चैनल रजत गोस्वामी ब्लॉग में। मैं उम्मीद करता हूँ कि आप सब मस्त हो, स्वस्थ हो, एकदम जबरदस्त हो। अउ आज हमर दिन के शुरुआत हो गए हे एकदम जबरदस्त घाम में, पूरा तगड़ा घाम करे हे आज। तो आज मैं ह व्यायाम व्यायाम नहीं करत हँव संगवारी हो, आज टाइम में उठे हँव तेकर सेती, अउ आज करे के मन भी नहीं रहिस हे, तो मैं आज नहीं करत हँव। अउ बने रहा ब्लॉग में, आगे का होथे देखे बर। संगवारी हो, वीडियो ला लाइक करहा, चैनल ला सब्सक्राइब कर लहा अउ वीडियो ला शेयर घलक कर दहा। तो चला त आज के ब्लॉग ला स्टार्ट करथन यहीं से। देख सकथा संगवारी हो, एकर हालत कैसे हो गए, पूरा जाला माटा में परे रहिस हे। अब बहुत दिन बाद एकर जरूरत पड़ गए, तेला निकालत हँव। फिर से एकर काम आ गए हे। अब बंद कर दे रहे तो नहीं होत रहिस हे, अब चालू कर दे तो फिर एकर काम आ गए। साफ सफाई करके एला फिर यूज करे चालू करत हँव। तो संगवारी हो, हमर तैयार हो गए हे ट्राइपॉड। तो संगवारी हो, पहले मैं इही में वीडियो बनावा, अब तो बहुत दिन बाद वीडियो बना के चालू करे हँव, तो फिर से निकाल ले हँव। अब फिर से एकर यूज करहूँ। थोड़ा भलकी ढीला ढाला हो गए, लेकिन अभी काम करत हे। तो मैं आ गे हँव अभी पैरा लाए बर, हमर गाय मन बर पैरा लाए बर रोज लेगे लगथे मुही ला। तो देख सकत हव अभी पूरा तरीका से पसनिया जाहे एला तीरत ले, लेगत ले। बहुत ज़्यादा गर्मी करथे ह, अउ घाम भी एकदम चकचक ले हे, त पूरा पसीना पसीना हो जाथे संगवारी आज तो। तो संगवारी मोर हालत ला देख सकथव, कत्ता पसीना हे, पूरा पसीना पसीना हो गया मैं। लावे त अइसने हो जाथे, पैरा लावे त अइसने हो जाथे पूरा। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन अभी नदिया नहाए बर। ये गोलू दुनो देख सकथव, कत्ता मस्त दिखत हे नदिया। ये दे, मस्त कम हो गए संगवारी हो नदिया पानी अभी। ये दे, अइसने जाली में मछरी पकड़थे, अउ ओती बर अउ लगे हे, ओती डारा पाना दिखत तेन डहार। तो संगवारी हो, देख सकत हव कतेक बड़ मछरी लावत हे ओह, अउ बहुत रिस्क के साथ लावत हे, काबर नदिया के आधा बीच में जाल लगथे। संगवारी हो, जबरदस्त मछली, एती ला, एती ला। बहुत बड़े मछली ला हे, लगभग लगभग 8-10 किलो होही ये मछली ह। भकरी, एकर नाम हे मछली के भकरी। एती लान त हे तार मेरे। देख सकत हव, जबरदस्त दिखत हे मछली ह। 10-12 किलो होही भाई, 10-12 किलो नहीं होही, थोड़ा कम होही। तो ऐसे कुछ बांधथे एला संगवारी हो, ताकि भाग नहीं सके ह। अउ जाली वाली में रखही त जाली तोड़ के भाग जाही। बहुत बड़े मछली, मजा आगे देखे म। ये आथे रे। जियत, जियत हे, जियत। फेफड़ा चलत हे। संगवारी हो, देखे हो, कत्ता बड़े मछली रहिसे, जबरदस्त। अइसने बड़े बड़े मिलथे हमर गांव के नदिया म। अउ हमन ह नहा धो के रेडी हो गए हन, अब जावत हन घर। एला गला उला म लटकाबो त। उचार देथे अभी नवा। नवा हे। फोटो खींचबे।